डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं राहड़ भाटी रांगड़ सोबजी जोरजी री कीरत कथा। भाटी राजावां रे आठवें गढ़ लदरवा अधिपति और उत्तर भड़ केवाड़ री पदवी सूं ओपमायमान महारावल लांजा विजयराव रे द्वितीय कंवर राजश्री राहड़ जी सूं भाटियों री एक खांप चाली राहड़ोत भाटी, जिणने आम बोलचाल में राहड़ भाटी केवे। मुंडोत नैणसी री ख्यात द्वितीय खंड रे पांदड़ा संख्या 190 ऊपर खडाल में राहड़ोत भाटी भोपत और वर रा दो गांव, थोक 10, देरासर तालाब पर 20 गांव री विगत मिले। बगत परवाणे इण खांप में ठाकुर कंगन जी राहड़ोत रे घरां दिव्य पुरुष वीर पंदराज जी रो जलम होयो। महारावल गढ़सी जी री बार में पंदराज जी जैसाण री उत्तरी सींव रा पहरेदार, सेनापति और 48 कोस जागीरी रा सामंत सरदार हा। आज ओ जागीर भोम राहड़की नांव सूं वाखीजे, जठे मूल रूप सूं राहड़की रा पांच गांव है, तेजपाला, नग्गा, बड्डा, रायमला और साधना। विक्रम संवत 1382 में पंदराज जी पलीवालों री गाय री बार में जूंझार हुआ। इण मुद्दे री कथा आप सुण चुक्या हो। पंदराज जी सूं सातवीं पीढ़ी में तेजपाला गांव ठाकुर नाथू सिंह जी री ठकराणी और काणोद ठाकुर बन्ने सिंह जी देवड़ा री लाडेसर भाती कंवर री कोख सूं दो कंवर हुआ, सोबजी और जोरजी। नैना थकों रे मात पिता गुजर गया। माईतों रे विजोग में अनाथ टाबरों ने वांरे काका जी सहारो दीधो और दोनों बालों ने ले और काणोद आय गया। काणोद रा देवड़ा सरदार घणा भागिया, मोकळा धीणा धापा, घी माखण और दही दूध री लीला लहर, नानाणा में नानी माँ और मामियों रे सौंठे लाड प्यार सूं सोबजी जोरजी री सांगोपांग उछेर हुई। जोबन री पेड़ी पग धरता ही दोय भाई आकारीठ जोरदार वे गया। 7.5 एक फुट खाखो, बंकड़ी मूछां, बड़ेकारी बूकिया, राते डोरों वाली चराखों जेड़ी आंख्यां, चवड़ी छाती, आंवळा भंवरा, बेंत भर लांबो ललाड़ और सूरापणे सूं सरोबार दोय भाई सांगोपांग बजबजा। तद मामाजी री मदद सूं दो घोड़ा लीधा और लूंठा खूंटा देख खेटाइयां करवा लाग्या। सराइयों रा कटक चूंथे और गरीब गुरबे री मदद करे। बासा, बगत परवाणे एक दिन दोय भाई मामाणियों सूं कीं बात माथे रूसणो कर शस्त्र पाती ले घोड़ा चढ़ काणोद छोड़ रवाना वे जावे। दो भाई खने फगत दो घोड़ा, दो तलवारों, दो तोड़ादार बंदूकों, खुरजी में खावण पीण रो थोड़ थाड़ सामान और घोड़ा ऊपर घर। मार्ग में कई डाकुआं और बारोटियों सूं मेळावो व्हेतो, पण सोबजी जोरजी वाने कूट मार धन माल खोस भगाई देता। मोढा और ओंतरा गांव रे बिचाले होथी नाडिया री पाखती दोई भाई घोड़ा थांबे और डेरो डाल देवे। उण बगत सराइयों रो घणो आतंक, धोळे दिन रा धाड़ा पाड़े, जोरा मर्दी सूं माल मवेशी घोड़ों आगळ घाल सिंध ले जावे, पण आं दो रांगड़ सूरमायों तो सराइयों ने ही लूटणा शुरू कर दीधा। बसिया पड़गने में सराई धाड़ेती सौंको खावण लाग्या और चारूं मेर सोबजी जोरजी रे लोंठा पैरो हाको फूट गयो। बासा, उण बगत रणदा गांव में तेजमालोत भाटी जौन सिंह रा बेटा पृथ्वीराज जी, नारखोन जी और मोती सिंह जी घणा सपूत और भाइयों रा चाऊ हा। नारखोन जी वाकई एक परोपकारी दातार, शरणागत बछल, मोटी और मारको मड़द हो। उण बगत निडर नर नाहरो जौन सिंह रो नाम हादे ओळखीजतो। हिंद और सिंध में नारखान रा पत्थर तिरे। नारखान रे नांव सूं हरण पण खोड़ावे। किणी आय नारखान जी ने कह्यो के अठे सोबजी जोरजी नांव रा दो आकारीठ राहड़ जोधार भाई रन रोई में डेरो डाल और बैठ्या है। देखत पाखत में वीर बांगड़ा राजपूत लागे और अपने अबखी बेळा में काम दे जेड़ा है। महागुणी और मिनखों रा पारखू नारखोन जी घोड़े चढ़िया और सोबजी जोरजी रे गोळ में जाय पागड़ो छांट्यो। म्हूं नारो जोनिंग रो थां भाइयों सूं मिलवा आयो हूं। दोनों भाई उठ सामा आया और नारिंग भाई सूं बाथां भर भेंट्या। सोबजी बोल्या के भलो आया थे नारखान जी, राहड़ सोबो जोरो केवे जको म्हे ही हां। म्हूं सोबो नाथिंग रो और ओ म्हारो भाई जोरो। राम लक्ष्मण जेड़े फैजदार भाइयों ने देख नाहरखान जी घणा राजी हुया और केवण लाग्या, थे म्हारा भाई हो और म्हूं थाने यूं पादर में नी बैठण दूं, चालो म्हारे सागे रणदा, बठे थाने मरजाद सूं बिठाऊं। घणी ताळ तो दोई मरटधाई भाई नी मान्या, पण जद नाहरखान जी री अपणायत और गोत ग्वाळ भावना देखी तो मान गया और रणदा में आय बस गया। रणदा रा सगळा भाई घणा हरखाणा और आपस में गळगळा हेत बाधा। चोरी, चकारी, लूट, मार, धाड़े आद में रणदा री रछ्या में अचूक तोपसी सोबजी जोरजी हरमेस जौन सिंगोत सूरमाओं रे सागे हरावळ में रेवे और आक्रांताओं ने दूर सूं ही सबक सिखा दे। रणदा गांव रे ऊपर तीखी भाखरी माथे किलेनुमा गढ़ी बण्योड़ी। गढ़ी में बंदूक री नाळ आवे उत्ती मोखियों राख्योड़ी। दिन उगे गढ़ी में जाजम ढाळीजे, सगळा गांववासी भेळा वे और केसर कसुंबा री डोढी मनवारां चाले। चमड़पोश हुक्के री गुड़गुड़ाहट रणधावणे री सुरीली रोण में रस घोळे। डाढी कमाचे रे पंचम सुर में परभाती रा पेरवा दे और सगळा गांववासी गहरा हेत सूं एक दूजे रे काम आवे। आज रे ज्यूं किस्सो, क्रोध, रुगड़ाई और मोट मनाई आद री रणदा में कठे कोई जगह ही नी ही। वा सा, उण बगत जोधपुर राज रे हाकम बादरिंग चौंदावत री धाक पड़े। बादरिंग चौंदावत री पूरी बात आपने आगे सुणावांला। एक बार बादरिंग चौंदावत मोढा में मारो कर पाछे वळता रणदा री खबर लेवण री तेवड़ी। गांव रे झालासर कुआ रे कने बादरिंग चौंदावत आपरो कटक रोक नगारची ने हुक्म दीधो के नगाड़े माथे डंको दियो जावे। बादरिंग चौंदावत रे कटक रो डंको सुण सगळा गांववासी गढ़ी ऊपर चढ़ गया। तोपसियों आपरा मोर्चा संभाळ्या। नारखान जी बोल्या, सोबा, आज थारे निसोणे री ठा पड़ेला। बादरिंग नवकुंटी रो नाथ रो हाकम है और आज रणदा माथे इणरी ओपरी मीठ लागे। सो एड़ो खटको बता जिणसूं वो मरे तो नी और आपां सूं टाळो कर दे। सोबजी कह्यो, जोरा, बंदूक भर। जोरजी छर्रा, शोर और तीर सूं बंदूक भर सांगोपांग गज दे और भाई ने बंदूक झलाई। सोबजी गढ़ी री सेरी सूं मोर्चो संभाळ, मां सांगियों और 15 डाडे रो नांव ले बंदूक रो घोड़ो दबा दीधो। अचूक निशाणे सूं बादरिंग चौंदावत रे घोड़ा री भींगड़ी उछळ अर आगी पड़ी। ओ करतब देख बादरिंग बोल्या, वाह राजपूत वाह, धन है थारे मात पिता ने, बाद रे चौंदावत रे घोड़ा री भींगड़ी तेज भांगी है। सोबजी कह्यो, ठाकरां, ओ फकत इशारो है, समझो तो इत्ते में ही समझ जाओ, नीतर अबकाळे पूरी आवेला। कने ऊभे नारखान जी पुट्ठी थापोड़ी, वाह सोबा वाह, थारे जेड़े भड़ जोधार भाई ऊपर रणदा ने घणो गिरबो है। बादरिंग देख्यो के अठे रणदा में एड़ा तोपसी है, अठे आपों री दाळ नी गळेला। चालो आगे कदे फेर ओंटो काढांला। इण बात माथे खार खायोड़े बादरिंग चौंदावत कई खेटा कीधा, जिणरी विगत आपने आगे बादरिंग चौंदावत री बात में सुणाऊंला। इण तरह सोबजी जोरजी बसियों और सिंध में घणा चावा रह्या। सराइयों रो आतंक खत्म करवा में दोय भाई आगी बोण रह्या। सिंध में धोळे दिन रा धाड़ा पाड़णा, मुसलों रो धन चूंथणो, धन माल घोड़ों आगळ घाल मारवाड़ में लावणा आद खेटाई रा कई काम सोबजी जोरजी कीधा। सिंधी लोग सोबजी जोरजी रे नांव सूं थर थर धूजता। आज लग डाखणी सिंध में अलम पशु मवेशी खातर राड़ गाळ चाले के तने हणे सोबो जोरो। एक बार सिंध में जोरदार रोळो हुओ, धींगोण हुओ, रणदा रे रणबंकड़े रोंगड़ों रे हाथों कई सराई धाड़ेती मारीज्या। एक सराई बंदूक री गोळी सोबजी रे साथळ ने चीरती थकी आर पार वे गई। सोबजी कह्यो, जोरा, कसर जावे कपूतों री, तू बंदूक भर जको बात कर। जोरजी आपरे भाई सोबजी री साथळ माथे आमी सामी पगरखियां बांध, पोतिया सूं पाटो बांध, जूड़ भरियो अर बंदूक झलाई। सोबजी घोड़ा चढ़, फेरो दे, सांगोपांग निशाणो साध, लिबलिबी दबाई दीधी। गोळी सीधी सराई कटक रे मुखिया रे माथा में तिलक री ठोड़ लागी। मुखियो बंबूटियो खाय वठे ही ढुगलो व्हे गयो अर सगळा आक्रांता रड़ कर उणरे ऊपर पड़ गया। दोय भाई सकुशल रणदा आय गया अर अठे नारखान जी नामी बेद बुलाय सोबजी रा घाव साजा किया, पाटा चौपड़ कराया। वैसा इण भांत जोरजी पण बड़ा सूरमा, सुगनी अर तलवार रा धणी हा। आपरो ससुराल रामगढ़ हो, जठे आखी खडाळ में धींगाणा मुसलमान रो बड़ो आतंक हो। एक दिन जोरजी रामगढ़ आपरी जोड़ायत ने तेड़ा जावे। धींगाणा रे आतंक री बात सुण जोरजी सुगन विचारणी कर आपरी सवाळी ने केवे, तलवार लाय दो। सुगन यूं विचारे के जे घरवाळी तलवार पीपळे सूं, नोक सूं झेल अर मूठ पकड़ाय दीधी तो आपणी जीत पक्की, अर जे खुद मूठ पकड़ पीपळो सामो कर दीधो तो हार तय है। मर्दाणी छतराणी घणी समझदार ही, सो बाजरिये बड़ री तलवार ने पीपळा सूं झेल मूठ आपरे पतिदेव रे सामी कीधी। जोरजी हुंकार भर तुरक धींगाणा ने बाकारियो। मदचूर धींगाणे ज्यूं ही टप्पो दे गेडी वाळी, जोरजी जनेऊ वड री एड़ी खबकाई, सो धींगाणो दो फाळ। इण तरह सोबजी जोरजी रणदा रा ढाल बण विद्रमियां ने खदेड़ण में आगे रह्या। जान सिंगोत परिवार दोय भाइयों रो मोकळो कदर करता अर ओ मरजाद आज लग पण कायम है। जोरजी रो वंश दो पीढ़ी सूं आगे नी चल्यो, पण सोबजी रे वंश रो सांगोपांग बाधेपो होयो। सोबजी रा वंशज आज रणदा, लखा, भाडली, बाड़मेर, रोयसर, शेरगढ़ आद ठोड़ रेवे। सोबजी म्हारे पिताजी मगजी रा पड़दादा हा, म्हूं वांरो लड़ पोतो हूँ। गांव री चौपाळां ऊपर आज ही सोबजी जोरजी रे सुरापणे री बातां चाले अर लोग रंग अरपे। नर नाहर भड़ नाहरो शोभो जोरो सिंह, साथ निभावण सांवटो रणधार जवट रंग। शोभो जोरो दो सूरमा उद्भट वीर अभंग। रणधा वाळा रांगड़ा राहड़ सूरां रंग। मिनख बह गया, बातां रह गई। इण बात में भाई प्राग सिंह म्हारी सांगोपांग मदद कीधी, वांने घणा रंग है। एड़ी बातां ख्यातां आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।